नइखे। बदमाश हम मजनुआ में दम बाबे हो, लगे गुंडा खाने के हुसैन न कम बाबे हो, न कम बाबे हो। मुंडे में रहेला पिए राम फुमारदा, लेके पिस्टन घूमेला रंगदार मारदा, लेके पिस्टन घूमेला रंगदार मारदा, लेके पिस्टन घूमेला रंगदार मारदा। सहेला लाऊ तो केहू के धमकी, बोलेला जे ओकर कर दुर्गति, जवन बोलेला वाला ना छोड़ेला। हवा में करेला पिस्टन से फायर, जब जब घूमेला ओकर मती, बाजे जैसा देखे में लुक लागेला, जब चले तो सब टुक टुक ताकेला, टुक ताकेला। लेके पिस्टन घूमेला रंगदार मारदा, लेके पिस्टन घूमेला रंगदार मारदा, लेके पिस्टन घूमेला रंगदार मारदा। चिता के जिगर ह 36 के छाती, सबसे दबंग बाबे ओकर गैंग हो, पूरा दबंग के गैंग बा। लागेला ना केहू एकरा से डरे, करेला पीतड़ से छेद छेद छाती, राजन छोटू के जिया बोटी कास के, दुनिया नाम जाने बदमाश के, नाम जाने बदमाश के तलाल कहियो रबे रंगदार गरदा, लेके पिस्टन घूमेला रंगदार मारदा, लेके पिस्टन घूमेला रंगदार मारदा। रिकॉर्डिंग स्टूडियो मुजफ्फरपुर।